বটাটা আর এটা আমার দেশি মশলা বটাটা পেঁয়াজকে লাল হবার তক ভাজমা আমার বাদামি কলর ହେଇଗଲାନ আর 10 মিনিট লাগবা রেডি উইল রেডি লসুন আদা লসুন জিরা ধনিয়া গুড়মরিচ আর শুকা মির্চা এটাকে আমি দিয়ে দেবো हल्दी ठीक है घाटू धुमा मसला नहीं हबार तेल और 10-15 मिनट लगवा ताली मसला हो गला तारपरे मांस पकाबो তারপরে নুন দেমা पैंडी दे दूँगा ढापी दूँगा हाँ हाँ घाट भी गंदा घर भी गंदा घाट भी गंदा करी आमे अभी तो सबे खाता पूरा रेडी हवा लगे 15 मिनट ढाबी दमा ताके एकदम पैन गोटे ग्लास दे दमा नहीं तो पूछेगा अन्य तो हो गला न चटनी पत्र दे दमा ताके मोबाइल डालो मोबाइल में हमको दे देबो कैमरा में फोकस करो पूरे ठीक अरे ए अबू देमीगो हाँ बाबू हाँ
পাড়ি পাড়ি করে এটা কি উঠে যায় আমার থেকে উঠে যায় এটাও খাও